सुजानपुर so, के पुल नंबर चार से मलिकपुर तक अपर वारी दुआब नहर के किनारे मंडी बोर्ड विभाग की ओर से सड़क तो बना दी गई लेकिन इस रोड पर रास्ते में पड़ते हुए नालों के किनारों पर डंगे नहीं लगाए गए जिसके कारण आए दिन दुर्घटना होने का खतरा बना रहता है इसी के कारण आज पुल नंबर पाँच के पास दोपहर के समय जा रहे ट्रैक्टर चालक जब दूसरे सामने सारे वाहन को पास देने लगा, तो ट्रैक्टर नाले की तरफ चला गया डंगा ना होने के चलते ट्रैक्टर ट्रॉली निकासी नाले की ओर नीचे की तरफ लुढ़क गई इसमें ट्रैक्टर चालक बाल बाल बच गया जानकारी देते हुए ट्रैक्टर चालक रोशन दीन निवासी गाँव मुद्दे ने बताया की वह पुल नंबर पाँच ऐसी मलिकपुर की ओर ट्रैक्टर ट्राली लेकर जा रहा था इस दौरान सामने से आ रहे गाड़ी को जब रास्ता देने के लिए सड़क किनारे किया गया तो नाले की तरफ डंगा ना होने के कारण ट्रैक्टर ट्राली नाले में लुढ़क गई। उन्होंने प्रशासन से मांग की कि इस जगह पर दुर्घटना से बचाव के लिए डंगे लगाए जाए नगर काउंसिल सुजानपुर के उप सुरेंद्र मनहास ने बताया की स्वामी विवेकानंद पार्क के पास से निकलने वाले नाले तथा पुल नंबर पाँच के पास तथा घराट के पास निकलने वाले नाले के दोनों डंगे नहीं होने के कारण दुर्घटना तो का खतरा बना रहता है उन्होंने कहा कि मंडी बोर्ड विभाग की ओर से तो सड़क बना दी गई लेकिन इस कार्य को अधूरा छोड़ दिया गया उन्होंने इस मौके पर और क्या कुछ कहा आइए सुनते है तो जितना ਉਹ ਟਾਇਰ ਦੇ ਵੇਲੇ ਪੁਲਿਸ ਤੋਂ ਥੱਲੇ ਗਿਆ ਕੰਟਰੋਲ ਹੀ ਨਹੀਂ ਹੋਇਆ ਬੜੀ ਮੁਸ਼ਕਲ ਨਾਲ ਬਚਿਆ ਮੈਂ ਛਾਲ ਮਾਰ ਕੇ ਤਰਨੂ ਭੱਜ ਗਿਆ ਇਹਦਾ ਕੋਈ ਹੱਲ ਕੀਤਾ ਜਾਏ ਤੇ ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਵਾਸਤੇ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਖਤਰਾ ਹੈਗਾ ਜੀ ਇੱਥੇ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਮਾੜੇ ਹਾਲਾਤ ਹੋ ਰਹੇ ਨੇ ਜਿਸ ਠੇਕੇਦਾਰ ਨੇ ਇਹ ਸੜਕ ਬਣਾਈ ਹੈ ਉਹਨੂੰ ਇਹ ਚਾਹੀਦਾ ਕਿ ਇਹ ਸੜਕ ਜਿਹੜੀ ਆ ਇਹਨੂੰ ਬਣਾਇਆ ਜਾਏ ਦੁਬਾਰਾ ਜਿਹੜੀ ਰੋਕ ਆ ਉਹ ਵੀ ਕੋਈ ਰੋਕ ਨਹੀਂ ਆ ਜੀ ਇੱਥੇ ਦੋ ਤਿੰਨ ਬੱਚੇ ਬੜੀ ਅੱਜ ਬੜੀ ਮੁਸ਼ਕਲ ਵਿੱਚ ਨੇ ਇਸ ਦਾ ਡਰਾਈਵਰ ਨੇ ਆਪਣੀ ਜਾਨ ਖਤਰੇ ਵਿੱਚ ਪਾ ਕੇ ਤੇ ਆਪਣਾ ਜਿਆ ਟਰੈਕਟਰ ਜਿਹੜਾ ਮਲਾਂ ਦੀ ਸਾਈਡ ਚ ਕੀਤਾ ਥੋੜਾ ਜਿਆ ਤੇ ਉਹ ਵਿੱਚ ਪੈ ਗਿਆ ਇਸ ਹਾਲ ਚਿਰ ਨੂੰ ਵਿਚਾਲ ਵਾਸਤੇ ਇਸੇ ਠੇਕੇਦਾਰ ਦੀ ਹੱਥ ਝੋੜ ਕੇ ਵੇਚਿਆ ਹੋਈ ਕਹਿੰਦੇ ਕਿ ਉਹਦੇ ਕੋਲੋਂ ਇਹ ਕੰਮ ਕਰਾਇਆ ਗਿਆ